बोल सियापति रामचंद्र की। तो आज राम भगवान जेने भरत भैया ला एक संत के उपाधि दीस, अउ राम भगवान अनेक प्रकार के मनोविचार, मनोदशा ओकर मस्तिष्क पटल में चलत रहय। बाजू में खड़े होए लक्ष्मण भैया जब देखिस के भगवान राम कुछु विषय में चिंता करत हे, चिंता करत हे, तो लक्ष्मण भैया जेन हे, पहिली हर बात ल कहे से पहिली भगवान राम के आज्ञा ले, लेकिन आज जब राम भगवान ल अति चिंतित देखिस ना, त लक्ष्मण भैया घलो अपन जेन हे सब्र के बांध ल तोड़ दिस, बिना आज्ञा ले राम भगवान कर कहत काय। वास्तव में राम भगवान चिंता करत रहिस हे। मनखे के जीवन में घलो चिंता जेन हे चिता के ही कारण बनथे। चिंता ऐसी डाकनी काट कलेजा खाए, वैद बिचारा क्या करे, कहां तक दवा लगाए। चिंता जेन आदमी के जीवन में समा जथे ना, धीरे-धीरे ओकर शरीर जेन हे घुरत जथे। काबर? ये दुनिया में कतको पैसा कमा ले, कतको ते धन दौलत शोहरत कमा ले, अगर तोर मन में चिंता रही, तोर मन में संतोष रूपी धन नहीं रही ना, तब तक वो धन दौलत तोर काम नहीं आए। गोधन गज धन बाज धन और रतन धन खान, जब आए संतोष धन सब धन धूरी समान। जब तक आदमी ला संतोष रूपी धन के प्राप्ति नहीं होय ना, तब तक मनखे जेन हे चिंतित रथे, विचलित रथे और ओकर शरीर जेन हे घुरत रथे। वइसने जब राम भगवान ला चिंता में देखिस त लक्ष्मण भैया कथे, भैया, भैया मैं जानत हों ते संसार बर सब बर प्रेम रखे हस। काबर मुखिया के कर्तव्य होथे, मुखिया मुख सो चाहिए खान पान को एक, पालय पोसय सकल अंग तुलसी सहित विवेक। अब राम भगवान तो चराचर विश्व के मुखिया हे ना। कथे भैया, भैया मोला क्षमा करबे, आज तक मैं आपसे आज्ञा ले बिना कुछु नहीं कहे रहे हों, लेकिन आज मैं आपसे आज्ञा बिना ले एक बात कहत हों भैया। हम जानत हन ते के हाँ, पूरा विश्व बर जेन हे समान दृष्टि रखथस, एक बरोबर विषय सब बर रखथस भैया। लेकिन एक ठन बात ला घलो विचार करबे मोर भैया, एक ठन बात में विचार करबे भैया, कि दुनिया में कतको ज्ञानी रहे, कतको संत आदमी क्यों ना रहे, कितना विद्वान आदमी क्यों ना रहे, जब ओला पैसा के लोभ चढ़ जथे ना, जब ओला पैसा के भूख चढ़ जथे ना, वो मान अउ मर्यादा ला घलो भूल जथे। भैया, ये दुनिया में प्रेम, ये दुनिया में भरत के प्रेम तोर बर असीमित हे, दुनिया जानत हे। लेकिन आज भरत ला घलो जब तोर पद ह मिलिस ना भैया, तब भरत के मन घलो विचलित हो गे हे। जब भरत ला पता चलिस कि हम 14 बरस के बनवास में हन कहिके, तब भरत जेन हे हमन ला जलाए बर हमर तीर में आत हे भैया। अगर भरत के जीवन में वास्तव में प्रेम रहतिस, तब भरत जेन हे अकेला आतिस भैया, ये चतुरांगिनी सेना धर के हमर बीच में नहीं आतिस, ये हाथी घोड़ा के साथ में हमर बीच में नहीं आतिस भैया। लेकिन आज भरत ला घलो जब धन दौलत शोहरत मिलिस ना, ओकरो मति जेन हे भिलमा गे, ओकरो मति जेन हे काम नहीं करत हे, और हम सब ला जलाए बर भरत जेन हे हमर तीर में आत हे कथे। सिरतोन बात हे दाई। इंसान के जीवन में जब जब पैसा के बढ़ोतरी होथे ना, तब तक ओकर व्यक्तित्व जेन हे कमजोर पड़त जथे। न जाने किस बात पर इतना अकड़ता है इंसान। अरे का लेके आन भैया, का लेके जाबो, तब ले पैसा ऊपर गरब गुमान करथन। लेकिन एक बात हमला जानना हे, अरब खरब धन जोड़ ले, कर ले लाख फरेब, धरा यहीं रह जाएगा, नहीं कफन में जेब। दुनिया में खोज खोज के देख लेव, कतको झन बड़े बड़े टेलर हे, टेलर मन कर जाके पूछबे भैया, त एक आध झन मरे आदमी के अर्थी में, ओकर अर्थी बर जेन कपड़ा ओढ़ाथे तेन जेब बनाथस का गा? टेलर कही नी बनांव भैया। अरब खरब धन जोड़ ले, कर ले लाख फरेब, धरा यहीं रह जाएगा, नहीं कफन में जेब। लेकिन हम तो समझत नहीं हन ये बात। ना जाने किस बात पर इतना अकड़ता है इंसान, धर्म के रास्ते को छोड़कर अधर्म का रास्ता पकड़ता है इंसान। अरे मत कर गर्व गुमान बंदे, सबको जाना गंगा घाट है, क्योंकि चार दिन की चांदनी भैया फिर अंधियारी रात है। अरे क्या लेकर के आया है और क्या लेकर के जाएगा? खाली हाथ आए हन, खाली हाथ जाबो। आया है सो जाएगा राजा रंक फकीर, और एक सिंहासन चढ़ी चले, दूजे बंधे जांजीर। अरे क्या लेकर के आया है और क्या लेकर के जाएगा? बोएगा बीज बबूल का तो आम कहां से पाएगा? अरे मत कर गर्व गुमान बंदे, सबको जाना गंगा घाट है, क्योंकि चार दिन की चांदनी भैया फिर अंधियारी रात। पैसा ऊपर गर्व गुमान करथन, लेकिन एक बात हम सब ला ध्यान में रखना है दाई हो, चाहे मुकेश अंबानी हो, चाहे टाटा हो, चाहे बिड़ला हो, अरबों खरबों पैसा कमात हे, लेकिन जेन दिन ओमन मरणा अवस्था में रही ना, जेन दिन मरणा अवस्था में रही, तो ओकर घर के मन हा, ओकर परिवार के मन ये बात नहीं कहय कि चल हमर डैडी हा, पापा हा इतना पैसा कमाइस हे, चल ओकर अर्थी में हम 10 रुपया, 20 रुपया के नोट ला छींच देथन, कहिके नहीं सोचे। जब आदमी मरथे ना, ओकर घर के मन ह किराना दुकान में जाथे, बाजार में जाथे अउ कथे, "भैया, मोला 500 रुपया के 1-1 रुपया के सिक्का वाले चिल्हर देबे का गा, 1-1 रुपया के चिल्हर देबे का?" त ये सुनो, का काम के जियत भर ले पैसा पैसा करे, अउ मरे के जान तोर परिवार के मन तोर ऊपर छींचे बर 1-1 रुपया के सिक्का ल खोजत रथे। हैं? आदमी के ऊपर जब अर्थी लेगत रथे ना, पैसा छींचे के भी एक कारण हे मोर बहिनी हो, एक कारण हे। कथे, "अरे देख रे पगला, तैं जिंदगी भर पैसा पैसा करत रहेस ना, ले देख, तोर ऊपर 1 रुपया के सिक्का ल छींचत हन, अगर तोर में दम होही ना, अगर तोर में दम होही ना, ये 1 रुपया के सिक्का ल उठा के देख, तब हमन जानबो," कथे। तब हमन जानबो। वतिक जान आदमी के जांगर नी चले, वतिक जान आदमी के जांगर नी चले। त भैया, आगे जाके पछताए से बढ़िया हे अपन व्यवहार ला इहिंचे सुधार लेन। तब पछताए होए का, जब चिड़िया चुग गई, चिड़िया चुग गई खेत। बाद में पछताए ले बढ़िया हे कि अभी हम राम नाम के साथ जुड़ जान। हैं? कई झन मन हा राम नाम के ऊपर जेन हे सवाल उठाथे कि राम कोन हे, त बोले, भैया, बिनु पग चलय सुनहि बिनु काना, कर बिनु करम करहि विधि नाना। अभी बढ़िया का चलत हे दीदी? सावन सोमवारी, सावन सोमवारी। और कई झन मन ह पशुपति के उपास हन कथे। सावन सोमवारी छोड़, कई झन मन कथे पशुपति के उपास हन कथे। अउ घर के पति, अउ घर के पति कइसे? त बोले पशु बरोबर। एती पशुपति के उपास हस, अब एती तोर पति ह पशु बरोबर होगे, त ये सुनो का काम के? ये सुनो कोई काम के नो हे। हैं? अगर हमला भगवान ला प्राप्त करना हे तो बोले गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे हे, निर्मल मन जो मोहि न पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। भगवान ला प्राप्त करना हे त बोले त कइसे होना चाहिए? भरत भैया बरोबर निर्मल होना चाहिए, निर्मल होना चाहिए, तब भगवान के प्राप्ति होथे। नहीं त आज देख लेव, इही कुंदरू पारा में, एदे घर में हमला नाश्ता करे बइठारे रिहिसे, मान ले वो घर में वो दीदी मन ह, वो कका मन ह एक ठन ट्रैक्टर लान डरही नी, बाजू वाले घर के आदमी के उकर घर ले गुंगवा निकले शुरू हो जाथे। गुंगवा निकले शुरू हो जाथे। अरे भैया, जलो मगर, जलो मगर दीपक की तरह। जलना हे जल, लेकिन दीपक की तरह जल। ओसनो जले से कोई मतलब नहीं हे कि आदमी मन ला हमर धुंगवा दिख जाए। आज आदमी कथे, हमन ह शंकर भगवान ला एक लोटा जल चढ़ाबो, त हमर सबो समस्या हल हो जाही कथे। आय रिहिसे कोन ह? मध्य प्रदेश वाले सीहोर के पंडित प्रदीप मिश्रा जी महाराज, पूरा भारतवर्ष ला उकर धन्यवाद ज्ञापित करना चाहिए, जेन भारतवर्ष में खोवत हमर संस्कृति ला उठाए के प्रयास करत हे। हैं? एक ठन मंत्र दिस हे पंडित प्रदीप मिश्रा जी महाराज का, एक लोटा जल, जोर से बोलना हे, जेन जेन ला शंकर भगवान में विश्वास हे, ते जोर से बोलना हे, एक लोटा जल, बोल बम का नारा है, अरे आग लगे बस्ती में, हम रहे कइसन मस्ती में। यहू त प्रश्न हे, मस्ती मस्ती में फरक होथे। कइसन मस्ती में? त बोले भगवान के मस्ती में रहे। हैं? तब एक ठन सवाल मैं करथों, जितना श्रोता समाज बइठे हे, का सही में शंकर भगवान ला एक लोटा जल चढ़ाबो त हमर समस्या के हल हो जाही? हैं? एती बइठे हो ते मन ला कहा, शायद स्कूल के मैडम सर मन हरो का, मैडम मन। जइसे भी हे, का मैडम, सही में शंकर भगवान ला एक लोटा जल चढ़ाबे त हमर समस्या के हल हो जाही? विश्वास के साथ कहा, बिल्कुल। एती के मन के उत्तर का रही? होही? एती यादव जी, होही? होही? लेकिन होही कब? जब पंडित प्रदीप मिश्रा जी महाराज मंत्र दे हे न, तेकर दूसरा पक्ष ल मानबे तब, दूसरा पक्ष ल मानबे तब। एक पक्ष म किहिस एक लोटा जल, अउ दूसरा पक्ष म कहे, ओ बात ल नी मानबे, तोर समस्या के हल होबे नी करे। काबर? अध जल गगरी छलकत जाए। आधा बात ल मानबे, आधा ल नी मानबे, त गुड़ गोबर हो जाही। पंडित प्रदीप मिश्रा जी महाराज मंत्र के एक पक्ष म किहिस का, एक लोटा जल सारी समस्या का हल। अगर बिल्कुल प्रेम के साथ शंकर भगवान ल एक लोटा जल चढ़ाबो, समस्या का हल होही, लेकिन दूसरा पक्ष ल मानबे तब। काला? त बोले, एक लोटा जल सारी समस्या का हल, लेकिन जब तक मन में भराय रही कपट अउ छल, ते कतको चढ़ा ले शंकर भगवान ला जल, नइ होय तोर समस्या के हल। त सबले पहिली हटाना हे काला? त बोले, मन ले कपट अउ छल, तब होही हमर समस्या के। बोले शंकर भगवान की। लेकिन आजकल हम मन ले कपट अउ छल ला दुरिहा ही नइ करना चाहन। आजकल के हम युवा साथी मन के, विशेष करके युवा साथी मन के दिमाग जेन हे विचलित होत जात हे। मैडम, एक ठन बात ल मैं बताथों, मोर आप बीती हे, मोर ऊपर खुद बीते हे ते बात ल बताथों मैं। हमर नांदगांव जिला से, जिला मुख्यालय से 25 किलोमीटर दूरिहा एक ठन डोंगरगांव शहर हे, हो सकथे कोई कोई मन जानत होहू। डोंगरगांव शहर हे, जेमे राजनांदगांव जिला के सबसे बड़े दूसरा कॉलेज हे, डॉक्टर बाबा साहेब कॉलेज, बाबा साहेब अम्बेडकर कॉलेज डोंगरगांव। ओ डोंगरगांव कॉलेज में मैं ह कॉलेज के लइका मन ला पढ़ाए ल जाथों, कॉलेज के लइका मन ला पढ़ाए ल जाथों। अब एक दिन मैं ह बीएससी फाइनल ला पढ़ात पढ़ात लइका मन ला एक ठन सवाल पूछेंव, ओकर दिमाग ला परखना हे कहिके। मैं पूछेंव, बताओ बेटा, विश्व की सबसे ऊंची चोटी का नाम क्या है? चोटी मतलब होथे पहाड़ या पर्वत, पहाड़ या पर्वत ला कथे चोटी। बीएससी फाइनल के लइका मन ला पूछेंव, बताओ बेटा, विश्व के सबसे ऊंची चोटी के नाम क्या है कहिके। 250 लइका बइठे रहय, 250 लइका बइठे रहय क्लास में, काखरो मुहूं ल बक्का नी फूटत रहय, सब झन एक दूसरा के मुहूं ल देखत रहय। अगर हम इहां कुंदरू पारा के मन ला कबो तब उत्तर का आही? मान लीजिए कि आप कौन बनेगा करोड़पति के हॉट सीट में बैठे हुए हैं और आपके बीच 5000 के लिए एक सवाल निकल पड़ता है कि विश्व की सबसे ऊंची चोटी का नाम क्या है? माउंट एवरेस्ट कहिके ए डहर के मन कहा, एक बार जोरदार ताली आप सबके हाथ। माउंट एवरेस्ट विश्व के सबसे ऊंचा चोटी आय, अउ भारत के सबले ऊंचा चोटी, भारत के कंचनजंघा, कंचनजंघा। इहां के मन बने बतात हो माउंट एवरेस्ट के, लेकिन ओ बीएससी फाइनल के लइका मन नी बता सकत रहय। सब झन एक दूसरा के मुहूं ल देखत रहय। आखिरी मौसी एक झन दमदम ले मोटी कट्टे टूरी खड़े होइस, वो मार दमदम ले रहय, मुहूं म लिपस्टिक, बड़े बड़े चुंदी, आंखी म काजर। कथे, सर, मैं बताऊंगी इसका उत्तर। कथे, मोर मन गदगद हो गे। मैं कहेंव, बेटा, क्लास में 250 झन लइका बइठे रे, कोई बताए बर तैयार नहीं होय, ते बताहूं कहत हस, बता। त त टूरी कथे का, अब टूरी मन के दिमाग कइसे चलथे अभी वर्तमान में नवयुवक मन के। टूरी कथे, "सर, मैं बताऊंगी इसका उत्तर।" "हाँ, बता।" त टूरी कथे, "सर, विश्व की सबसे ऊंची चोटी का नाम पाप चोटी।" कथे, "हत रे पाप चोटी वाले।" मैं केहेंव, "हाँ दादा, मोर बीएससी फाइनल में दाल नी गले के, बीएससी सेकंड ईयर में घुसे हों दीदी।" त उहाँ दू झन टूरा मन झगरा होत रहे, मैं केहेंव, "कैसे, क्या हुआ, what happened?" अइसे केहेंव, त टूरा मन कथे, "देख ना सर, ये मेरे पापा का आएं बाएं बोला है, देख ना सर, ये मोर पापा का आएं बाएं बोला है।" मैं केहेंव, "तुम दोनों गलती है, तुम दोनों गलती है, चलो तुम दोनों क्लास के बाहर जाओ और 5 मिनट के लिए मुर्गा बनो।" केहेंव। अब टूरा मन मोर बात ल मानिस, गुरुजी एक एक बात ल मानिस, क्लास से बाहर गिस। जइसे मैं किताब ल धरत रहेंव पढ़ाए बर, टूरा मन फेर वापिस आगे। मैं केहेंव, "कइसे? तुमन ला मुर्गा बने बर कहे रहेंव ना, कइसे वापिस आ गेव?" त टूरा मन के दिमाग ल देखो कइसे चलथे। "कइसे वापिस आ गेव?" कथों, त टूरा मन कथे, "सर, तोर बात ल मान के हमन मुर्गा बने बर तैयार हन सर, फेर एक ठन बात हमन ला समझ नहीं आथे।" "का?" त बोले, "सर, हमन मुर्गा बने बर तैयार हन, फेर एक ठन बात हमन ला समझ नहीं आथे कि हमन देसी वाला बनन ते बॉयलर वाला बनन।" त ये सुनो का काम के, पहली बात ल सोच के देखन दीदी, पहले के लोग ऐसी जगह सोना पसंद करते थे जहां सोकर शरीर शीत हो जाता था। शीत मतलब शीतल हो जाता था। लेकिन आजकल के हम लइका मन कदे जगह सोना पसंद करथन? पहले के लोग ऐसी जगह सोना पसंद करते थे जहां सोकर शरीर शीत हो जाता था, लेकिन आजकल के युवक ऐसी जगह सोना पसंद करते हैं जहां मोबाइल का चार्जर फिट हो जाता है, जहां मोबाइल का चार्जर फिट हो जाता है। समय बदलत हे, अब बिल्कुल समय के साथ बदलना है, लेकिन इतना भी नहीं बदलना है कि हम अपन संस्कृति ला खो दें। बिना संस्कृति के आदमी कइसन होथे त बोले पशु के समान होथे। आओ, एक छोटे से भजन आपके बीच अउ रखन, ओकर बाद पुनः कथा पल्लवन आपके बीच में करन। बोल सियापति रामचंद्र की।